ये अपराध के गढ़ बन गए हे। कारण ये हे नशा। आज हमन जोहार छत्तीसगढ़ पार्टी ये 70 वार्ड ला चुने गए हे कि अब प्रभात रैली के जो शुरुआत होथे कि प्रभात रैली में आप मन देखे होवा, पहले हमर सियान मन हा बिहनिया ले नहा के, 5 बजे नहा के एक मस्त संगीत के साथ में पूरा गांव ला भ्रमित करे। वैसे आज जोहार छत्तीसगढ़ पार्टी भ्रमित करत हे कि भ्रमण करत हे कि अपन शराब मुक्त छत्तीसगढ़ हो जाए। और ये सरकार 67 ठो जो दारू भट्टी खोले हे, वास्तविक में जनता आज बहुत आहत हे एकर से। और जनता हे मतलब 2028 के चुनाव में बताही काबर कि आज छत्तीसगढ़ एक शांत प्रदेश हे, छत्तीसगढ़ एक कौशल्या माता के ये छत्तीसगढ़ हे। और आज ऐसन टाइप के स्थिति छत्तीसगढ़ में होवत हे। ये सरकार मन सिर्फ अपन झोली भरे बर ये मन ह सत्ता में आवत हे और विपक्ष भी एकदम कलेचुप हे। विपक्ष के पूरा बूता करत हे तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी करत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। आज एक-एक छत्तीसगढ़िया लइका मन नशा में लत हे और ये कारण सिर्फ एकर जिम्मेदार हे तो सरकार। सरकार आज देख सकत हो, 10,500 स्कूल ला मर्ज कर दिस, बंद करा दिस। और ये मन ह किथे कि हमन स्वस्थ छत्तीसगढ़ ला बनावत हन। आज स्कूल में जावत हन, स्कूल में टीचर नहीं है, बहन जी नहीं है, मास्टर नहीं है पढ़ाए बर। आज स्वास्थ्य विभाग में जावत हन, वहाँ नर्स नहीं है, डॉक्टर नहीं है, डॉक्टर है तो दवाई नहीं है। मतलब ये छत्तीसगढ़ ले मन का सोच ले हे? आज छत्तीसगढ़ के अगर कल्पना करे जाए, छत्तीसगढ़ के आज दुख दर्द ला अगर देखा जाए तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी देखत हे। आज जनता ला मैं एक चीज बताना चाहता हूँ, आज पोरा के तिहार है, आप मन ला सबो को ला बधाई, लेकिन ये पोरा के तिहार में जोहार छत्तीसगढ़ पार्टी 70 वार्ड में, प्रथम वार्ड में आज जरवाय वार्ड क्रमांक 1 में निकल गए है। हमन शराब मुक्त छत्तीसगढ़ बनाना चाहत हन। जोहार छत्तीसगढ़। मोर कहना ये हे कि जैसे छोटे-छोटे गांव में होवत हे, है ना, वही धंधा जो करत हे आदिवासी मन ह अपन व्यापार ला बढ़ाए बर, अपन रोजी रोटी कमाए बर, तेला पुलिस प्रशासन ह ध्वस्त करत हे, अउ एती बर सरकार करत हे, एला लेके का कहना? सबसे पहले सब झन ला जोहार छत्तीसगढ़। अउ आज हमारा महतारी मन अउ हमर छत्तीसगढ़ वासी मन पोरा तिहार के बधाई हे सबो झन ला। आदिवासी मन ला रोजगार के जो साधन हे वो बंद करत हे, ओकर वजह ये हे जल जंगल ला काटत जात हे। जब जल जंगल काटही, वहाँ से बहुत सारा खनिज ये वो निकलथे, ओमे ओमन ला रोजगार के जो साधन रहिथे, ओला पूरा